त जतेक भी लइकोरी मन हावो ना, अपन अपन लइका ला देख ताक के रखू संगवारी हावो, बचा के रखू, काबर कि बहुत ही विचित्र मामला ना छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले आगू आए हवे। इहाँ पर ना लइका धरई मन घूमत हवे संगवारी हो, अउ लइका चोट्टी मन घूमत हवे, जेमन हा रात बिकाली के दूसर दूसर के घर मन म खुसर खुसर के नान नान लइका मन ला धरत हवे, अउ धरत हे, अउ संगे संग जो है बोरी में भर के ओमन ला लेगत हवे। पूरा मामला आगू आए हवे खमारडीह थाना क्षेत्र के पार्वती नगर ले, जिहां पर पार्वती नगर में ना रात के 2 से 3 बजे एक ठन महिला ला घूमत फिरत देखिन हवे, जउन महिला हा एक ठन नानकुन लइका ला पकड़ के ओला बोरी में भरत रहिस हवे। अउ ई दौरान जब पार्वती नगर के लोगन मन हा ओमन ला देखिन हवे, त दौड़ के ओ महिला के पास में गिन हवे, ओकर हाथ गोड़ ला बांध के ओकर संग में बिकट मारपीट करिन हवे। अउ बिकट मारपीट करे के बाद में जो है ओकर से पूछिस तको हवे कि तेहा कहाँ ले आए हवस, तोर संग में कौन कौन मिले हवे, अउ ते कतेक लइका ला ओकर मन के माँ ले अलग करे हवस, ऐसे करके। अउ जैसे ही पूरा मामला आगू आवे संगवारी हो, तो खमारडीह थाना में महिला ले जाके सौंपे गिस हवे, लेकिन मारपीट के कारण जो है ओकर हालत बहुत ज्यादा गंभीर बताए जात हवे, जेला रायपुर के मेकाहारा में भर्ती कराए गे हवे। फिलहाल संगवारी हो, बताए तो ये भी जात हवे कि जउन महिला हवे, ओहा मानसिक रूप से कमजोर हवे करके। फिलहाल अभी वक्त हवे, आप मन अपन लइका मन ला देख ताक के रखो, सावधानी बरतो, काबर कि ऐसे लइका चोट्टी मन जो है बिकट घूमत हवे। सुन ना, सब सच सच बता दे, नहीं तो सही में अभी ट्रेन हम लोग घर तरफ आधा आधा घंटा में आता है। फेंक देंगे तेरे को हम लोग। अरे नाक नहीं काटो, ट्रेन में फेंक दो। कस करे नहीं चाह, तुम्हार मुंह मत खा। हाँ, तो क्यों कर रही है बे? हैं? कितने बच्चे लोग का अलग किए? कितने बच्चे को अलग किए, बताओ? कितने लोग आए तुम लोग, बताओ? हैं? कल बच्चे लेके गई तू? हैं? बच्चे लेके गई तू कल? हैं? हैं? बच्चा चोरी करने आई है रात। कितने बच्चे हो गए ऐसा? अरे कितने माँ लोग को बच्चे से अलग करेगी, हाँ? कई बच्चे ले गई होगी वो तो। अब कौन है तेरे साथ? तेरा आदमी का नाम भी बता। एक जन का बता। हैं? हमको खमाटी वमाटी से मतलब नहीं है। तू ये बता, अभी क्या है?